नमो नमः गणाधिपतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यं प्रणीतौ मानो महान्तौ तमानो अर्भकं मानौ क्षन्तौ तमानौ क्षितं मानो गदे पितरमाय च नमो मन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः सम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तेभ्याय च लाइक सब्सक्राइब करना और कमेंट कर बटन ना भूलना।